पूज्य माता जी, सादर प्रणाम। मैं यहाँ पर ठीक हूँ और आशा करती हूँ कि आप भी वहाँ पर ठीक ठाक होंगे। माँ, आपने एक बार मुझे बताया था कि या बात लिखणी ठीक होगी कि नहीं होगी। जो तन्नै बताई थी माँ, वा तो न्यू की न्यू बण रही है। तन्नै मेरै आगै यूं कही थी कि बेटी, या इसके इसे हाल होवेंगे, आगै पाछै हाथ ला के हांडेगी जमा कती। माँ, आज हाल तो ये हो रहे हैं, आगै आगै तो हाथ ला रही, पाछै तो जमाए छोड़ दिए, पीछे तै तो जमा उघाड़ी। बेरा नी तू दिया करदी, इतने चाल रहा था। बेरा नी तेरा सारा पीसा लेकर तेरे गेल्ला जो करी नी, वो भी बेरा पट गया माँ। तेरे गेल्ला जो जो करी, वो भी बेरा लाग गया हमनै। अर ईब है नी, जमा नंगड़ तै नंगड़ होई हांडै है। इतने भी कोनी के सिलाई के दे द्यां के साबत कपड़े पहर ल्यां। अर उस फोकळे के तो है नी, वे दांत जो तू चढ़वा के आई थी ना, वे वे हैं बस। अर वे भी जमा खाली हो लिए, वो भी आधा कानी तै एक हट गया अर एक रह रहा है। न्यू मुंह बंद राखै है इब तो। अर उसकै तो जमाए, जो तन्नै वा न्यू कहे करदी नी, अके म्हारा खानदान, म्हारा कुणबा, म्हारै तो न्यू नी करण दे। माँ बेटी जमा उघाड़ी हो ली मेरी माँ, कती उघाड़ी, टोटल उघाड़ी। तू देख सकै, मैं है नी फोटो लेके भी भेज सकूं तेरे धोरै। ना फिर तेरे तो कोन जच्या करदी या बात। देख तेरा दिमाग क्यूकर वॉश करया, माइंड वॉश करया माँ तेरा। अर तन्नै बता भी दी थी मेरै आगै। हाँ, फिर मन्नै कही थी नी, आजा अपणे, आजा, बोली थी नी एक एक बात। फिर कोई बात नी, भगवान लेवै तो सबकै गेल्लै है। अरे मैं तन्नै ये बात लिख के भेजू हूँ, तू जड़ै भी होगी देखिए, सारा बेरा पट जेगा। कोई नी, तन्नै अपणा फर्ज निभाया, तू बहकावे में आके चली भी गई। कदे पां टेक्या था माँ तन्नै, साची बता दे, कदे भी टेक्या था? पां नी टेक्या होगा आज तक तो बेटियां के। अर चली गई तू, लेगी तन्नै बहका के नै। अर फेर माँ आज इस हाल पे होगी। हाँ, उसे के बारे में तो बताऊं मैं तन्नै, वाए तो बात लिखूं हूं मैं। बेटी तो जमा उघाड़ी हो रही है, कती उघाड़ी, बिना ब्याही जमा उघाड़ी कती। घण्याई नै बताई, निरया नै रिपोर्ट दे लिया के फिर हम तो न्यू कह दें भाई, हमनै सुनाइयो ना। फिर ये बात तो मन्नै ज्यां तै लिखणी पड़ रही है मेरी माँ, अके वा सारी हाण सारा की सिखा सिखा के, सिखा सिखा के जो तेरा दिमाग घुमाए करदी ना, आगै आएगी आज एक दिन। दिख गया ना इब खानदान किसा है, दिख गया ना इब कुणबा किसा है, इब बेरा पट गया नी। इब जमा उसकी छोरी उसे कै आगै जमा उघाड़ी, कती उघाड़ी। बेशक दूरबीन लेके देख लिए तू। तेरी आंख बनवाण के जो पीसे लिए थे, वो तो उस फोकळे की बनवा दी उसने। आंख भी बनवा ली, दांत भी चढ़वा लिए, फिर रह्या कुछ? न्यू अर माँ ती धोखा देणिया सुखी रह जेगा। या बात तो तोए सिखाया करदी माँ। कद सुखी रह्या? कोई सुखी रह भी नहीं सकदा। माँ ती धोखा देणिया सुखी नहीं रह सकदा। या तन्नै एक नंबर की बात कही थी, अर म्हारे ती तो तन्नै सिखाई भी सदा याए, अर म्हारे तो जमा करड़ाई तै भी कती न्यू करड़ी हो के भी ये बात सिखाई, लेकिन काम आ रही है माँ म्हारे में, सारी काम आ रही है म्हारे तो। फिर इब उसका कड़ै गया सासरा अर उसका आगा पाछा? इब भी वा तो तेरे पै, आळ्यां पै कब्जा कर दी हांडै है। अर कोए नी बोलदा बिरमा, कोए भी। बेशक कर, किम्मे ले, किम्मे कर, तू तो देखदी होगी। हाँ, तू तो देखै ही है नी। फिर मैं ये सारी बात तन्नै लिख द्यूं हूँ, बताई ओड़ तो तेरै याद कोनी रहवै सारी, इब सुणी ओड़ तो। हाँ, मैं लिख द्यूं हूँ इसमें, अर लिख के नै, अर जै तो तू, इब तो तन्नै आए गया था पढ़णा तो, फोन तो मिला ए लिया करदी तू, अर फिर चाहे पढ़वा लिए तू, जब जी करै नै, जब पढ़वा लिए। अर फिर उसनै बता दिए फोन करके नै, तन्नै दिखा देगा सारी चीज। हाँ, उनका उघाड़ बेड़ा तो देख, जमा गडगे धरती का मैं, कुछ खाण नहाण नै नी रह्या। उन धोरै नी मन्नै लागदा सिलाई के भी पीसे, पाछै तो न्यू डोरी बांध बांध चाल्लै हैं। अर वो तो इसा हो रह्या जणू मछुआरा, जमा मछुआरा में जणू तो मछली पकड़ के ल्याया है इब। अर वा जमा न्यू, इब वा न्यू सोचै है, मैं फ्राक पहर पहर चाल पड़ूं। इब कड़ै गए उसके वे नियम, जो औरां ती सिखा सिखा इतने घर पड़वाए थे जिसनै, जे औरां के तो सासरे भी जा जा। अर मैं तो है नी, इब तेरे ती पहले बता द्यूं हूँ, जब तो चिट्ठी मिली थी कि नहीं मिली थी, इब कै सीधी पहुंचेगी। अर मन्नै के करणा बिरमा, पहुंचो पहुंच जाओ, मन्नै के करणा। बेरा तो सबनै पटे गया, उनकी के फूट रही है इब, ना कड़ै गया उसका आगा पाछा इब, उसका खानदान कड़ै गया इब। इतने बड़े बड़े में बैठे, ओड ओड नेगां आळे, उननै वा छोरी टिंगरी दिखदी कोनी, क्यूकर उघाड़ी हो फोटो खिंचवा खिंचवा गेरण लाग री। हाँ, इस बात में तो जो यू आगा आई है ना माँ, आगा आई, तेरी भी जमा आत्मा सीळी होवेगी। तू कुणबे तै पाड़ी थी नै, अर कितने क दिन, वो तो शुक्र है तन्नै सारी उम्र तो आपनै बिता ली थोड़े, फिर यो भी बेरा लग गया, लग गया माँ यो भी बेरा, जो उसनै ढोंग रचे तो आण कोनी दी, यो भी बेरा लग गया हमनै सारा। हाँ, अर वो राक्षस सा नी था, उसकै भी आगा आ ली। हाँ, उसकै भी आगा आगी सारी। ना, उसकी बेबे कुण सी बड़ी उसके ब्याह में है? असल में तो नंगड़े नै भलाई ए कोनी। अर फिर आड़ै देखे, तेरे ती कह कह के नै, न्यू कह, बुलाई कोनी, बुलाई कोनी, बुलाई। अरे इसमें के बेरा कितने खोट हैं, क्यूकर बुला ले? बस मन्नै तो इतनी तेरे ती याए बताणी थी, अक उनकै नी ओढ़ण पहरण का रह रह्या छिंदरा भी। अले मैं छिंदरे, पहला तो तोल के पहरे सारे। हाँ, अर फिर तेरा छोड्या नी एक भी। अर फिर इब सारे वे उसकी किते दरजाणी कै तै कातर कुतर लेके ले आगे आगे तै ढकै, पाछे तो डोरी लावां माँ बेटी दोनों। हाँ, फैशन कोनी। अच्छा, या थारे दोनुआं के जांदे, ईब कड़ै गया उसका वो? ईब कड़ै गया? म्हारै तो न्यू कर दे, म्हारै तो न्यू कर दे, म्हारै तो न्यू कर दे, म्हारा तो खानदान इसा, म्हारा तो न्यू इसा। म्हारे ती तो इसा न्यू फील करवाया करदी, जणू हम तो कति जमा न्यू उज्जड़ खाने में ब्याह राखे हां। हाँ, इब बेरा पट्या, उज्जड़ खाना तो आपे होगी। मुंह में टूक नी, बदन पे कपड़ा नी, हो गया। ठीक, ठीक है माँ, आज तो इतना है, अर फेर मैं तन्नै सारी बात आगे बेरा पटदा जाओगा अर मैं बतांदी जाऊंगी। ये बेरा पटेगा, देखिए, जब या चिट्ठी मेरी माँ नै गेरूंगी ना, उसकी सारी असलियत का इब बेरा पटेगा। ले रही है, इब लेवेगी तेरे पै एक एक के बदले। देखिए तो, सारा लूट के खा के नै, ओढ़ ले नै, पहर ले नै, हांडो हो नै उघाड़ी, आगे पाछे हाथ लाई, पाछे तो थारे जांदे ही कोनी, आगे आगे लाओ हो। पाछे का तो पूरा पिछवाड़े ओड ओड नू दिखे है नी। तले तै लेके ऊपर तै। या चिट्ठी मैं गेरूं कि ना गेरूं, फिर मेरी माँ भी कायल होवेगी। जी कायल पावैगा उसका। इसी स्यां की तो गेरनी चाहिए अर बतानी चाहिए। हाँ, बेरा तो लाग जे। मैं तो सारी मायां नै नू कहूँ, इसी इसी निकम्मी बेटियां धोरै ना चली जाइयो कदे भी। सारा धन खोस के नै अर काढ देंगी अर जमा मार देंगी। यो तो जमा आंखों देखे का था। अर ये बताऊं ये सारी मेरी माँ नै बात। या चिट्ठी तो माँ गेर दूं तेरे धोरै मैं। ठीक है, फिर मैं इसका मैं है नी, फोटो बनवा के ना, वो भी इसका मैं घाल के भेज दूंगी। हाँ, वो उसके तेरे जचे ना जचे, फोटो भी भेज दूंगी माँ। ठीक है, हाँ, मैं बतांदी रहूंगी। ठीक है।